ऊपर चढ़ाना हे। स्वर हे, ना सरगम हे, ना लय न तराना हे। भगवान में दो फूल चढ़ाना है, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, हे नी? ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय न तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। महाराज, हमन ल गाय वाय ल नी आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेंको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना, धितिन, कहाँ का ना धितिन ना? नहीं चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज। मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ, इही सब ले बड़े तपस्या हे शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात। अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ल देखे बर जाओं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ल देखे बर जाओं। आज ससुरार जात हूँ, त ससुरार ल नहीं देखों, हम हमर घर दुआर ल देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हव, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, यानी चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठे ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जाओं त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नहीं देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं। हे नी, हम अपन घर दुआर ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नहीं देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे दादा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय, गांव के मन स्वागत कर, वहा दे दूल्हा बड़ सुंदर हे रे कहात, आघू म इंद्र रहय, हे नी इंद्र, अब इंद्र ल देखिन गांव के मन आगे गा, जोरदार हे बहिनी दूल्हा हा, पांव परिस इंद्र के, प्रणाम महाराज, कथे खुशी रह, तिही दूल्हा अस गा, कथे, सोच समझ के बात करो। त तिही दूल्हा अस का गा? कथे नी हों, त कोन अस? दूल्हा के नौकर हों किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों। गांव के मन कथे, "ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" ओमन अनुमान लगात हे, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही दादा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, बस इच होही यार दूल्हा का, दूल्हा ला देखे नहीं। विष्णु जी ल पांव परिन, प्रणाम महाराज, कथे खुश रह, तिही दूल्हा अस गा? कथे नी हों, त ते कोन अस? कथे दूल्हा के दोस्त हों किहिस ओ। गांव के मन कथे दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पांव परिन। गांव के मन सोचथे, आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस हे, अउ ये कोन हे? पांव परिन, ते कोन अस बबा किहिस गा? काकर? दूल्हा के। ब्रह्मा फंस गे। इंद्र ओकर नौकर हों कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त हों कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त हों कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस गा। हैं नी? मैं दूल्हा के ददा हों, अइसे किहिस गा। गांव के मन कथे, वाह रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ल काबर धरे हस? अइसे किहिस। अरे मैं पंडिती घलो करथों ना। कइसे? अब मोर ले बड़े पंडित कोई नइ हे, त साखोचार ला हमें पढ़बो जी। काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो उनका हाथ। गांव के मन खुश हो गे, भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे? अतक सुंदर हे त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा तेला देखबे हो। हे नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे दादा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा, ओ डहर बाजत हे, ओ डहर आत होही कि जाके देखिन, जे देखे ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो कहत। ता लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ ना रे, कते नी नान वो, हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लागथे अब। वो तो जमराज आहे केहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो शरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "देख रे सेती हमन ल नी नानन केहेन जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आय ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भाई, मैं जात हूँ।" हिमांचल कर पहुंच गे नारद। हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों देव महादेव दूल्हा बन के आय, देवता मन सब अतिथि, त स्वागत नी करो जी?" कथे, "अइसने बरात म आनी का, काकरो प्राण छूट जाय के लई।" "अरे कोनो ल नाने, वो देवता हे, चलो स्वागत करो।" का करे डरे बले, शरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन। दरी ल जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत हे? एक झन तो वो इच्छा म झूलत रहा। आना कथे, "नहीं दंदियात हे, बने लागत हे।" वो तो सावन के महीना हे दादा। शरबत पानी दिन, देवता मन ल देखे देखे ल भाय गा। अउ सबो झन पीन, उहाँ ल भूत मन डहर गिन। त जेकर मुहूं नइ हे ते आघू म बइठे हे, ओकर मुहूंच नइ हे। अउ मुहूं नइ हे ते कऊ मुंह कहिन, विपुल मुंह का हो? भाई मुहूं नइ हे, अउ आघू म बइठे हे, "लीजिए शरबत।" मुहूं नइ हे ते पीही। त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुहूं, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो शरबत वाला, "ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे, एकर मुहूं नइ हे, नी देखत हस? एकर बांटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस दादा, वो पार अउ बढ़ही त ठुठोरा हे। अब जे ज्यादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो शरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़ही, त एक झन के मुहूं पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुहूं पाछू डहर। शरबत वाला आइस, "लीजिए शरबत," कथे, मुहूं तो ये डहर हे, पाछू डहर। वो पार गिस, "लीजिए शरबत," कथे, "वो पार जाना।" त मुहूं तेती, हाथ ह तोती दोकहा, त कइसे पीबे? "अइसे धरेंगे, डहर लेगेंगे," किहिस। एक हांसी एक मरन, उहां ल जेवनासा म बइठार दिन गा, देवता मन बने फइन, हे नी? अउ मुहूं नइ हे ते आघू म बइठे। पानी नी पीते भात ल खाही वो। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर। वो मुहूं नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। "मैं ह त नी खांव भइया।" "ते बइठ ना, तोला का करना हे? नी खाबे, झोंकाबे, हमला देबे यार।" अइसे कही। बराती मन उसने चे, "मोर पेट अच्छा नी लागत यार।" "ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का।" उसने बूता हे, ओला उसने बइठारे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर आइस ते देखथे त मुहूं नइ हे, ये पानी नी पिए, भात ल काला खाही दादा, ओला पतरीच नी दिस। वो पार गिस ते सजरा जल मुहूं, जगह जगह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुहूं वाला कथे, "ओए, सबो पतरी ल दे।" "सबो ला?" कथे, "हव।" "अब ये मन ला इहां बांचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जेठाइस दादा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जेठाथे गा? त उसने मुहूं हे जगह जगह। अब पोरसइया आइस गा, एक घांव पोरसिस, हे नी, एक घांव पोरसिस त मुहूं ल अंते कर दिस वो। सब ल उलद डारिस त बस कहत, नइ हे त काला उलदही वो। अउ दार बर गिस, दार नानिस, दार ल उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नइ, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे वो। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खात हे गा, ये मन सब देखत हे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी ल जेवनासा म बइठारिन, शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुंदगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खांव," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। सुंदर। शिव जी ल जेव नासा करवाई, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। अम्मट बरी ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेव नासा पाइस ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक धार, हाँ, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकलिस। शिव जी घलोक ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप डेड़ोरो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस, ओतकी जुवार अंधियार होगे, ये आरती बंदना धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, अंधियार होथे, वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला, वो सांप ल कहे लगे, "रे, ए सर्प," कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलग, अउ वइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आथे, तीन मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस, अउ वइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भइया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान होगे यार। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहे, वो तो दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भई के शादी नी होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा किहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आपके स्वागत नी करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नी करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता।" कइसे? लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज? कहे लग गे, मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिसे, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे, हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस हो। अरे जेकर जटत में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के वो लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम होगे गा, ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नी लगइस महाराज? त मोर माथा ल नी देखत हस जी, वहा दे रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी एकर नानचन चंदन ल लगा के का करही? वो चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ, अउ आरती ल काबर नी उतारिस ओ दिया ल? त ए दूज के चंदन नी देखत हस? इदतकी बर तेल के हाथ ले जलही अउ बुझही तेल का आरती करही? एमे तेल लागे न बाती, वो तो चमकते रथे। है कि नी? एकर सेती ए चंदन ल देख के मोर आरती नी करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगल हारी कथे महाराज। तब मंगला भवना अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। ए बात हे, अमंगल मंगल बना दिस शिव जी। हाँ, अब पार्वती दाम्पत्य सूत्र जोड़े के तैयारी हो हे। मैना जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। ये टिपेच में रथे आंसू दई मन के। ई ही ही किहिते पलल ले बांधा फूट जाए। हमर सोखर्रा पर गे ददा, हाँ, हाँ, कबे तभो नी निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही। अरे मन ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रो देथे। तीजा। अरे कब आए नोनी? कथे, परन दिन आ हों भौजी। बने बने रथस या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हते हा, वो टिपेच में रथे आंसू हा। ई ही ही किहिते पलल ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू निकलथे त कहां जाथे वो? तुमन ला पूछत हँव। अरकट्टा तरिया म जाथे का? मुहूँ म आथे ना, अउ मुहूँ म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम, ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे। मैना, जेला तेहा, है नी, जकहा बूता कहाथस, उही तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी, मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी? अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कर ले शुरू करिस अउ अपने म घुमा दिस। गाँव के मन कथे, "विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, साखोचार ल होन दे ना।" तीन पीढ़ी के नाव बता दिस बिचारा के। नारद कथे, "वाह महाराज, है नी, अमंगल ल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाव घलोक बता दे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कर ले शुरू करिस अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला हे, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों किहिस। ये दोनों झन से काम नी बने, तेला में बनात हों। खतम करना भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अब ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धुम तना ना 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 कहे। अउ दू घांव कुदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर हस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे, तेला चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नहीं करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दिस धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत हों। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना ना, एक घांव कुदिस, सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी ले बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, है नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अब वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम हे वो। दाम्पत्य सूत्र जोड़ दिन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। तब कोन तोर टीका हे? कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन लागत। आही? हाँ। कोन तोर टीका हे नोनी? अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? कोन तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे सीतेश डीजे, हाँ, बगबुड़वा हे गा? हाँ, उनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टिकावन में शिव जी अउ पार्वती के, जे मन ला धर्म टीका अर्पण करना हे, तेमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन हो। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। दाई तो पाँच हर वो, अचहर पाँच हर, ददा तोरा टिकय धेनु गाय। दाई तोरा टिकय नोनी, अचहर पाँच हर वो, अचहर पाँच हर, ददा तोरा टिकय धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकय धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकय धेनु गाय। सुंदर घर म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होय लगे। बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नादिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं किए जाए, जीवन बसाय जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अब बिदा होथे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा, कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, हव, न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, आई, ये कइसे उकेन भूके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे संस्कार हे। भाई नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही त ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेला का करही वह? वो तो नाश्ता करवाय। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नहीं राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी ला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो बना के आथे ते नहीं उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेग गे, न कन्हो कर गोठियाइस न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेग के शंकर जी, हव, बर रुख के खाल्हे में बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न ननद न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही हाँव कहिथे हे। बइला हों ओ भाई हों ओ, अउ सांप ह सों भाई सों, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी हो, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोए लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कतू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नहीं करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं हे। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नहीं उघारबे, हमू जाबेच नहीं करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नहीं नहा हे, तेकर हाथ के पानी नहीं पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नहीं नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नहीं नहाही ते मन गोठियाहे, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहात। हाँ, नावा नेवा नहीं नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नहीं नहाही ते हमर गाँव में कहात भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नहीं नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के को झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नहीं मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ला देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बेंड हो गे हे, नहीं फभे कही। हस्बैंड के बेंड मतलब टेड़गा, उ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बेंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कहे, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोरे के जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम। भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला कहा। ये बात हे, 10 साल ले आँखी मूंद के पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? आंख से आंसू टपक गे चरण में गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत हे? 10-10 साल ले आंखी मूंद के बइठे, हमला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नहीं करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस हे। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? कइसे? लेड़गी असन मत गोठिया। त कइसे 10-10 साल ले आंखी मूंद दे, त तोला मोला मिला दिस तेला भगवान के धन्यवाद करे ल नी लागही? कइसे? का चीज के दुख हे? कथे, 10-10 साल तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे महाराज। नहीं? 10 साल बीत गे, हम नारी जात कइसे समय बिताएन? अइसे किहिस। शिव जी कथे, का चीज चाहिए तेला बोल। कथे, पिकनिक लेग किहिस ओ। हव, नावा नेवनिन मन उसने, एती के मन शादी होही ते मन कही, चल ना, पतोरा डेम ला देख के आबोन कही। सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवनिन ही 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण। अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस। जा, घुमाए लेगत हे त बने जगह नी लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, इहाँ कहाँ नान दे ओ? शिव जी कथे, अरे इही त असली जगह ए। अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे। एकरे से तेला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोला मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर मंदिर में पूजा कर शिव जी के, अउ एक रात केवल मसान गड्ढा में पूजा कर, सफल नी होही त कबे ते। हाँ, हाँ, लेकिन उहाँ प्राण ल सौंप के पूजा करे लागही भाई। ऊ, ई करत ते कर, कते कर पूजा करबे ते। इहाँ मंदिर में जात हस, ठनन ठनन घंटा बजात हस, हर हर महादेव कहि जात हस, चल तो उहाँ का मसान गड्ढा म उसने। हे नी? हाँ, मसान गड्ढा म जोग तपस्या करथे ते मन। अइसे करही नी त का न का हो जाथे। एक झन गुरुजी आय गा हमर घर, अंगेठा म बइठे रहन, नान नान रहन हमन। वो चिकारा वाला, चेंको रेंको वाला आय। अब बइठे पाँव परन, पाँव पर रे, गुरुजी कहाय त पाँव परन। अब पाँव परन लइका लइका रहन त कहाय वो। तुहन मन बर कहींच नी लाने हों बेटा, खई खजाना रे लइका मन कर। त अंगेठा के राख माढ़े रहय तेला अइसे धरे, अउ धरे अउ एला धर कहाय त हमन ठगत हे कहन। राख ल देत हे, धर न बेटा कहाय, दे, उद्दे गरम गरम परसाद। हाँ, हम खुद खाए हन भाई। त वो सिद्धि मन सब कहाँ के? वो मसान गड्ढा के सिद्धि। तुरंत अइसे चुटकी मारही नहीं त का न का आ जाथे। शिव जी के, महाकाल के पूजा ऊंचे होथे। हव, ते महीना भर शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन एक रात, हे नी, कम से कम वो शमशान में पूजा कर। तंत्र मंत्र वाला मन ओकरे सेती त आगी अंगारा वाला हे ओमन, हे नी? हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नीचे मोर निवास रथे महाकाली अउ महाकाल, ये दोनों के पूजा शमशान में जल्दी प्रसन्न होथे। अब जे मन जाना चाहू ते मन जा सकथो, कहात, हे नी? अब हमर खेते छ मसान गड्ढा, हम